जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। डोंगरगढ़ के चंद्रगिरी म जैन मुनि आचार्य विद्यासागर महाराज के अंतिम संस्कार करे गिस। छत्तीसगढ़, मध्य प्रदेश म आधा दिन के राजकीय शोक मनाए गिस। यातायात नियम टूटे म पुलिसकर्मी मन के घलो चालान करे जाही। हेलमेट, सीट बेल्ट नइ लगाए के मामला म रायपुर म करे जाही कार्रवाई। एसपी ह किहिन, नियम सबो के खातिर समान हवे। छत्तीसगढ़ म दिन के तापमान बाढ़े लगिस, उमस ले लोगन परेशान, कतको क्षेत्र म बादल छाए के संभावना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह उत्तर प्रदेश के संभल म कल्कि धाम के भूमि पूजन करही। एखर बाद ओमन लखनऊ म 10 लाख करोड़ रुपया के परियोजना के लोकार्पण करही। सुप्रीम कोर्ट के सुनवाई ले पहिली चंडीगढ़ के महापौर ह दीस इस्तीफा। आप के तीन पार्षद भाजपा म शामिल, फेर चुनाव कराए जाही त भाजपा के जीत निश्चित। केंद्र ह किसान मन ल चार फसल के एमएसपी के प्रस्ताव दीस। किसान मन किहिन, 2 दिन म विचार करके बताबो। केजरीवाल आज घलो ईडी के आगू पेश नइ हुइस। एजेंसी ह छठवां समन भेजे रहिस। आप ह किहिन, ईडी ल न्यायालय के फैसला के इंतजार करना चाही। अमेठी म धारा 144 के बीच राहुल गांधी के यात्रा के अनुमति। राहुल प्रतापगढ़ पहुंचिस, आज कतको किलोमीटर पैदल चलिस। शरद पवार गुट के अर्जी ऊपर सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। एनसीपी ऊपर अधिकार ले जुड़े हे मामला। उड़ीसा के बालासोर म जुआ के अड्डा म छापामारी के बेरा महिला पुलिसकर्मी ऊपर हुइस हमला। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू। बने रहो न्यूज़ प्लस 21 म, आप मन के हक के बात।